अब जे सुन ले हाथ उठा के हल्ला कर दे। हरे जादो जी के नाम जादो जी के नाम जादो जी के नाम जिलवे में भइल जन्म सुनले हो जादो जी के मामा मामा बड़ भाई हमारे ओम प्रकाश यादव जी हमने सब कोई के बड़ भाई प्रमोद भैया के बड़ भाई के तरफ से आशीर्वाद हमारा हाथ में हजारों हजार रुपया आगे यही में गौनी कि मुझे ठीक करेला भूटानिया सारो पैसा देते हैं आ कहाँ डाला तड़ी हो देख ले आगा बा आगा बा आगे इस गाना का अंतिम लाइन क्या कि दुष्ट राग सड़िया खींचा बात कन्हैया जी के विकास बाबू हमारे बैठल बड़े कि दुष्ट राग सड़िया खींचा अरे रखल आई नारी के दुष्ट राग सड़िया दुष्ट राग सड़िया दुष्ट राग सड़िया खींचा रखल आई नारी के पापी कंस रहे जेकर मामा सुनले हो दूसरा गाना लो सही बात है कि चंदा मामा